या दुनिया एक जंगल है और सब शिकार पे लिकड़े हैं। कोई तेरा शिकार करे, उसते पहला शिकारी बन जा। हम बोल रहे कि बापू इसने किसी का सर पे बोतल नहीं मारे। बोतलां के न्यू ना करया? मतलब किसी का टांग नहीं मारी। सब खत्म हो गया यार। यार, के खत्म हो गया? इतनी बाकी पड़ी है इब तो। हे भोले, इब ते 16 सोमवार के 32 व्रत हो लिए, इब ते कोई जिंदगी में सुथरे से छोरे की एंट्री करा दे। जय भोलेनाथ। मैं सिंगल सिंगल हैप्पी सूं, मन्नै मिंगल कोन्या होणा। रे हैंडल कोन्या होता मेरे ते यो रोज का रोणा धोणा। कदे कह फिल्म दिखाओ, कदे गोलगप्पे खुआओ। पहले के ओट बैठे खा के दिल पे चोट बैठे, जिद्दे हमने रांडे कहवे। कुछ भी हो जा, जेल तै छूटना नहीं चाहिए। ये राजनीति आले ना गंदे कीड़े होंगे, कोई दीन ईमान नहीं इनका। पर तू टेंशन ना लेवे, ईब ठोकांगे इन साल्यां ने। इसा घाव दूंगा साले को कि सात पीढ़ियां याद रखेंगे। थोड़े टाइम खातर अंडरग्राउंड हो जा। सर जी, रोकथाम कब लग जाएगी इन गतिविधियों के ऊपर? अरे भाई साहब, पुलिस भी इंसान है, जनता की सेवा खातर हरियाणा पुलिस पूरी मुस्तैदी से लगी हुई। तेरे दादा की भी यही लड़ाई थी, जिसके कारण तै हमने गाम छोड़ना पड़ा था। अरे इब तू भी चाहो सै हम या जगह छोड़ द्यां। तेरी जिंदगी की महाभारत शुरू होण लाग रही है। ये हरियाणा की जमीन पे एक नया कुरुक्षेत्र सजेगा। इस आग नै बळदी रहण दिए, बारूद ये सूरज इकट्ठा कर देगा। दाब न माने कदे किसे की, जणे खणे गेल लड़्या रवे। मार के बोतल ला के रागणी गाड़ी के मां पड़्या रवे। सही कह्या करता तू, या जिंदगी एक जंगल है, इसमें शिकारी बनना पड़े है। पर तन्ने मेरे ते शिकारी बना के बहुत बड़ी गलती कर दी। पंडित जी कह गया कुंडली में मौत लिखी इस छोरे के, डाटे ते जे डटदा हो तो डाट लियो इस घोड़े ने। तो ये जो खुद ने कानून और समाज के पहरेदार बतावे हैं ना, इन बरग्यां खातर म्हारे बरगे गैंगस्टर पैदा हुए हैं। तन्ने के सोची रे, डीजे आला सिर्फ गाने गाने बजाया करे, टाइम आने पर बंदे ही बजा दिया करे।